नं न्वतेतां जिमि थौ जिंगु मातृभाषाय् सत्तां शुक्रबार बहनी 8 बजे। झिमि भाषा जगय् यायेत झिमि प्रयास। जिमिसं जिगु धाये म्वाःक जिं याये धुन का। उ टाइमय् उ अंगू, झी लुँया अंगू, छपटय्। आदिवासी जनजाति महासंघ शुक्लागण्डकी नगर समन्वय परिषद र शुक्लागण्डकी एफएमया सहकार्य। न्यनादीत बेत अनुरोध द। सुभाय्। ज्वजलपा सकसिता। मातृभाषा आवाजको आवश्यकता आजको आदिवासी जनजाति पहिचान। सकसित ज्वजलपा, जि ज्ञाननारायण श्रेष्ठ र ईश्वरी श्रेष्ठ नं खः। आः छिपुन्त जि नं न्वयातं आः जिमि थौ भाय् धयागु न्हापाया श्रृंखलाय् छिपुं सकसित यक्व यक्व लसकुस द। थ्व कार्यक्रम सकनि शुक्रबार बहनी 8 बजे शुक्लागण्डकी एफएम 96.6 मेगाहर्जय् प्रसारण जुयाच्वना। रेडियो ध्वनि तरंग नापं shuklagandakifm.com, जिमि पात्र र नेपाली पात्र एप्स ह्वालय् नं जिपुन्त विश्व डांगलां न्यने फिना। रेडियो आधिकारिक फेसबुक पेज शुक्लागण्डकी एफएम 96.6 मेगाहर्ज र शुक्लागण्डकी च्वय् युट्युब च्यानलं नं छिपुसे माःगु बेलाय् थ्व ज्याझ्वः न्यने फिना। थ्व ज्याझ्वःया प्रायोजक असिम अस्मी फेन्सी स्टोर शुक्लागण्डकी प्यौ दुलेगुंडा खः। भाय् संस्कृतिया संरक्षण र प्रवर्धन यायेत नेपाल आदिवासी जनजाति महासंघ नगर समन्वय परिषद शुक्लागण्डकी नापं सहकार्य यानाः थ्व ज्याझ्वः दकःगु खः। थ्व स्वयाः छगू हप्ता न्हापां हे ज्याझ्वःया छिपुसुं आदिवासी जनजाति महासंघ नगर समन्वय परिषद शुक्लागण्डकीया आयोजना याःगु थ्व चैत 5 र 3 गते खुन्हु सञ्चालन ज्यू रैथाने नेवाः वस्तुया महोत्सव ज्यू सम्बन्धी र महोत्सवया नेवाः बिखयया ध्यबा दर सम्बन्धी खँ न्यनादिल। थौं व महोत्सवय् ग्वग्व जातिया नेवाः बिखय् प्रदर्शन जिल, मेगु चिज छु छु दउ खः धयागु सम्बन्धी रैथाने महोत्सवय् ज्यू ज्याझ्वः सम्बन्धी खँ तयेत जिकाचां थौं म्हिपुं साय् बिस्कं तरिकां थ्व खँ प्रस्तुत यायेत जिकाचां जिमि नेवाः जातिया नेवाः भ्वय् संलग्न ज्यू विषय दक्यु मेगु ज्याया संयोजक ईश्वरी कायस्थ श्रेष्ठ, न्हापाया जिमि अरिद्या नेवाः मिसा पुचःया नायः र जि ज्याली रैथाने खाना महोत्सवया ज्यू ज्याझ्वःया विषयय् खँ तयेत जिकाचां न्यनादिसँ। रैथाने नेवाः वस्तु धाउ न्हापांनिसें पुर्खाया पालांनिसें थःपुसे नेवाः यानाच्वंगु वस्तु खः। नेवाःपिं न्हापा न्हापा काठमाडौं उपत्यकाय् दक्व सीमित दउ खः। लिपा व्यापार याउ सिलसिलाय् उपत्यका पिने गोर्खा र मेथाय् नं च्वंता व इतिहासकार दक्वसिनं धयातःगु दु। राजा पृथ्वीनारायण शाहं काठमाडौं उपत्यका ल्वालय् त्याकःसलय् नेवाःपिन्त न्हाय् न्हाय्पं ध्यनेगु यानाः दुःख ब्यू ज्यूलिं नं आपाः नेवाःपिं लिपा जिल्ला जिल्लाय् वाइले च्वंगु खः। अब जिमि थ्व नेवाः बिखय सम्बन्धी नं खँ तयेत जिकाचां शुक्लागण्डकी नगरपालिका दुने गुलि जाति दउ खः थाहा दु ला? थाहा दु। शुक्लागण्डकी नगरपालिका दुने झिबुं नेवाः जाति, जनजाति चाहिँ च्यागू जाति दु। च्यागू जाति दु। हजुर। थन छु छु जातिया बसोबास दु जि? थां जाति धाःसिले झिबुं नेवाः जाति जुल, थकालि, साँचा, मोचा, भुजेल, तामाङ, राई, कुमाल जातिया थां बसोबास दु। च्यागू जाति दु। च्यागू जाति दु। नेवाः, साँत, महत, भुजेल, कुमात, तामाङत, थकालिपुं र राई यानाः च्यागू जाति दु। च्यागू जाति दु। ग्वग्व जातिं थ्व ज्याझ्वःया र्‍याली यंकातःगु दु खः? थ्व शुक्लागण्डकी जनजाति महासंघ महोत्सवया र्‍यालीय् झिबुं न्हय्‌गू जातिया र्‍याली दउ खः। नेवाःतसिं स्याँत, महत, भुजेल, कुमात, तामाङपुं, थकालिपुं दउ खः। दउ खः। थ्व च्यागू जाति मध्ये न्हय्‌गू जातिं आः थ्व थौ जातीय चालचलन यानाच्वंगु दु। राईपुं धाःसा थ्व नगरपालिका दुने भाति भाति दक्व दउ ज्यूलिं जात्रा मात्रां अमि उपस्थिति खाने मरेना। रैथाने महोत्सवय् ग्वग्व जातिं थौ जातीय संस्कार झल्के ज्यू छेँ दकातःगु दउ खः? न्हय्‌गू जातिं छेँ दकातःगु दउ खः। न्हय्‌गू जाति मध्ये झिबुं नेवाः जाति, सयेत, म्वयेत थकालि जाति, भुजेल जाति, कुमाल जाति, राई जातिं न्ह्यौ जातिं थौ छेँ पुलांगु छेँ पहिचान झल्के ज्यू दकातु दौ खः। संस्कार झल्के ज्यू दकातु। संस्कार झल्के ज्यू दकातु दौ खः। नेवाः, स्यात, महत, भुजेल, कुमात, तमाङपिं थकालि पुंरा दकातु दौ खः। थाने धाःथें न्ह्यौ जातिं आदिवासी जनजातिया ज्याझ्वःय् थौ वसत्यालि वयेउ जात्रा महोत्सवय् छ्वापुक वयेउ याना। आदिवासी जनजातिया ज्याझ्वःय् थौ संस्कृति खान्देउ प्याखं, म्यां, कालि वयेउ याना। थ्व रैथाने महोत्सवय् जिमि न्यौ बिखय् छु छु दौ खः? न्ह्यौ जातिं थौ थौ जातिं संस्कारय् चले ज्यू, थौ थौ जातिं छु न्यौ द व सकसिं परिकारय् दकातु खः। जिबुं नेवाः जातिं दकातु चाहिँ सबभन्दा धाःसा सकसिं यौमारी, सकुमिच लगायत समयबजि, समयबजि दुने लेंगलोसा, पाच्छे, पालुको, लाबा, खायखें, यानि सकनि यानि समयबजि दकातु दौ खः जिमि। जिमि नेवाःपुसं पुर्खाय् पालंनिसें न्यौ भ्वय् बिखय् दौ खः। उखे मुसेबजि, छ्वय्ला, कचिला, भुतुवा, भुतिकें, आँटिमारी, सिन्कामारी, यमारी, ओमरी, खायखें मातु कालातुं, साङ्गा, पालुको, लाभा, सः, चटामरी, लिङे लोसा, पाचे, अइला नं दौ खः मखु ले? दौ खः। दौ खः। दौ खः। व भ्वय् ध्यबा गुलि दौ खः जि? व भ्वय् ध्यबा समयबजि, सकन त्यानि समयबजि 500 गुइतका दौ खः। अले व समयबजित 500 गुइतका दौ खः धाःसा, जिमि यौमारीया बिस्कां दौ खः मू, यौमारीत खुवातौ गुइतका दौ खः, चाकुतौत न्ह्यतका दौ खः। अले, यौमारी गुलि, यौमारीत खुवातय्त गुइतका दौ खः। गुइतका। अनि चाकुतय्त न्ह्यतका दौ खः। शुक्लागण्डकी दुने च्वंगु गांगां च्वंगु नेवाःपुसं थ्व न्यौ बिखय् दकु ला? शुक्लागण्डकी दुने झिबुं सकनि नेवाःपुन्त झिबुं खबर याउ खः। सकनि वये झिबुं भैचा मफइला, मलाकइला धयानि झिबुं प्यौ थाय् चुं नेवाः मिसा पुचः साउ ज्या खः। झिबुं दुलेगौंडा मिसा पुचः र खैरेनी मिसा पुचः, दुलेगौंडा मिसा पुचः र अनि बनकेवा मिसा पुचः ज्यानि, प्यौ मिसा पुचः ज्यानि झिबुं व्यवसाय साउ खः। दुलेगौंडा, बेलचौतरा, खैरेनी, बनकेवा प्यौ थाय् च्वंगु मिसा पुचः र अले मिसा पुचः नापां ब्वाः पुचः नं दौ खः मखु ले? ब्वाः पुचः नं दौ खः। यमारी आपाः चुला जि मखु? यमारी एकदम आपाः चुल, झिबुं सोचा नं मसोच्यानि खः, अथेनि च्वना धयानि। चुल दकेता झिबुंता मनू भैचा म्हो जुल, वइजानि गाके नं महल, गुलिपिसं ध्यबा त्यानि नं ने महान झिबुं धयानि, भैचा पासापुं दंगु थें नं याल। वइजानि झिबुं दकानि बेन्ना बेताय् सकसित गाके महाले झिबुंता भैचा मन अथें जुल। खः, यमारी आपातु माग दौ खः, खसा नं माग दौ थिं गाके मफेन मखु ले? हजुर, गाके मफेन। आपाः मनुपुं ध्यबा पुलानि ने महान धालि तमं ला हने नि खः? व नं खः। झिबुं ध्यबा पुलानि ने महानेउ छाय् खः छपुं धयानि झिबुंत सकसित हालाचुं दौ खः मनुपुं। अब लाइनय् च्वाचुंपुं नं गुलिपिसं 2 घण्टा जुल, झिबुं मलुगानि धयानि नं गुनासो दौ खः आना। झिबुं दकाचं खः, दकुं दकुं नं झिबुं गाके मफयेउ अवस्था जुल। खः। ध्यबा पुलानि ने महाने धालि मखु ला? जिमि दके मनुपुं भैचा जिल, मखु ला? भैचा जिल, हजुर। म्हो जिल, यमारी दके बुके थाला नं छः दक जिउले भैचा समस्या जिल। हजुर। आपातु मालु थिंगे मि खान्सा जिबुंत आपाः लबो, आपाः लबो वइ खः, हजुर। जुजु धौ नं दौ खः नि? जुजु धौ नं दौ खः। जुजु धौता गुलि पुले माउ दौ खः? जुजु धौता छौ चाय अथे भ्यचा दौ खः चुक्रां। वता न्हेर्का पुलातु, न्हेर्का, मु न्हेर्का दौ खः वता। न्हेर्का मु दौ खः। हजुर। जुजु धौये स्वां गंगि दौ खः जि? जुजु धौये स्वां एकदम सा दौ खः। झीपिं जुजु धौ धाउ काठमाडौं जक न्ये खाना ध्यानि सकसियो अथिन दौ खः धाःसा, झीपिं थाना नं शुक्लागण्डकी नगरपालिकां नं जुजु धौ दकानि उपलब्ध यान। र सकनि नइपुं पासापुं एकदम खुसी ज्यानि, स्वाः एकदम साः दखनि ध्यानि खुसी जुला। काठमाडौं भक्तपुर दक्क ल्वय्‌ना धौ दौ खः जुजु दौ। जिपु सुन्न दकालि चाय ठावां तुं दकालि म्याउ, जिसु मिन मखुले। हजुर। थ्व हे मू गुलि दौ खः जि? जुजु दौ हे? न्हेट्का दौ खः छौ। न्हेट्का दौ खः। न्हेट्का। न्हेट्का दौ खः। सकन्स्या आः वानिपुं मनू ङ छु मने वकला जि? सकन धाःसा मति वकु धाउ योमारी सकुमिच। अनि जुजु धौ दु खः, अनि लगायत समय बोजि छ्वइला, कचिला सकति तुं मति वकुला। नेवाः पसं सकतां मने वकला। छ्वइला नं मने वकला, योमारी सकन्स्या आपा, अनि सपुमिच मने वकला, छ्वइला बजि, वमारी सकन्त मने वकला। हजुर, हजुर। थ्व नके प्रयास खनि? हजुर, नके खः जिमि शुक्लागण्डकी। खःसा नं बांलाः जुल मखु? बांलाः जुल, एकदम बांलाः जुल। छ्वइला गंगे दौ खः, दकेत थाकु मजिला, थाकु जिला जि? दकेत थाकु खः छ्वइला, र झिपुङ छ्वइला दकेत चाहिँ जिमि दाइपुन्त ल्याःथें खः, दाइपुङ जिमित बेसरी सहयोग यानादिल, छ्वइला छ्वयानि, छ्वइला दकानि, जिपुन्त तयारी यानादिल, एकदम अःपु जुल। थाकु जिसा, दकेत थाकु जिसा नं मनूपुसुं मने वकालि 9 बेटी, 9 खाउँ बेटी जिपुन्त व थाकु जिन लुमाउन मखुले। हजुर। थ्व रैथाने खाना महोत्सव ये उद्देश्य छु खः जि? रैथाने खाना महोत्सव उद्देश्य धाउ अब झिमु जातीय खः, पुलां पहिचान धायेमाल, झिमि न्हापा न्हापा निसिं थौ जातीय प्रकार दकानि न्यौ चलन दौ खः। थ्व चलन लोप जुइ धुंकादु चलन खः। आः थ्व रैथाने महोत्सवं सकनि नयाँ पुस्तात नं थ्व थंगिन खखनि झिमि जातीय न्यौ ध्यानि छौ झल्क्यान ला थपुंग नं अब थथे यायेमाः हन ध्यानि स्येमा ध्याउ छौ अथे पहिचान खः। जिमि संस्कार, संस्कृति, परम्परा क्यंगेउ न्हापांनिसें तुं न्यौ वस्तु थंगे थंगे दौ खः धाइलि, अनि थंगे स्वास्थ्यवर्धक र बिस्कां बिस्कां नखाये, बिस्कां बिस्कां न्यौ दिना धाइलि मस्तत क्यंगेत नं थ्व आदिवासी जनजाति रैथाने खाना महोत्सवया उद्देश्य दौ खः नि मखुले? हजुर। आदिवासी जनजाति महासंघत छु धाये मानि? आदिवासी जनजाति महासंघत आपा आपा सुबया थ्व नके खः थ्व कार्यक्रम, मेगु मेगु वर्षय् नं फेरि थथे तुं कार्यक्रम याये फयेमा, आदिवासी जनजाति महासंघ झिपुं व्यवसाय यात अब वान्न, झिपुन्त भैचा थाकु जु छु धाःसां किनि अब झिपुं नेवार जातिं छौ स्टल, थौ थौ जाति जातिं छौ छौ जक स्टल दौ खः आना, छौ जक ज्यानि झिपुन्त भैचा गाकेर थाकु जुलो। आकुइ निसिं थ्व महोत्सव यानादिल धाःसा नि, झिपुं जातिं छौ प्यंगौ थाय् व्यवसाय याये खानेमा, सकनि वइपुं पासापुन्त सकसित गाकानि ब्यये खानेमा, आः भैचा गाके मखं ज्यानि भैचा मनय् दुःख लैजाना, आकुइ महोत्सव यालानि धाःसा झिपुं एकदम सकसित गाकानि स्वंप्यू स्टल त्यानि, एकदम खुसी यानि पासापुन्त छ्वये खानेमा। आकुइ कुइ जिसुं थंगे तुं रैथाने खाना महोत्सव आदिवासी जनजाति महासंघ शुक्लागण्डकी आयोजना यासेंलि स्वंप्यू कम्ति नं प्यू ङाउ स्टल मान्ना जिमित छौ जक स्टल जुइबलय् जिमित आपा मनूपुं भिडभाड जलि नं मी मखान, धाउथिं नेता ब्यये मखान, छौ जक स्टल मगाये नानि धइगु प्रार्थना जिल। थ्व आदिवासी जनजातित आपा आपा सुभाय्। अब जिमि थौछेँ नं थंगे तुं न्यौ विषय दकालि नये फयेन धयागु नं जिल मखुले? हजुर, थ्व नं खः। थंगे तुं विषय नयेगु यासेंलि थकने मस्तपुसुं नयेगु थिंगे, व कुरकुरे, मुरमुरे नयेगु छाय् थंगे चाहिँ यमारी, वमारी नयेगु बांलाः जिल नि। हजुर। शुक्लागण्डकी दुने च्वंगु नेवाः पुचः, खलः, मिसा पुचः आपा आपा दौ खः। जम्मा प्यू थाय् च्वंगु दक्का आः समावेश जिल। आकुं युकुं सकसित सतेमा मखुले? खः, थ्व। प्यथाय् च्वंगु खःसा नं ए छ्वापु जुल नि? एकदम छ्वापु जुल। प्यथाय् च्वंगु खःसा नं जिमु होटल व्यवसाय प्यथाय् च्वंमासि यां खः र स्वयेत धयानि चाहिँ सकनि जिमि शुक्लागण्डकी दुने च्वंगु न्याचापुं, न्याचापुं सकनि वयाच्वंगु खः। स्वयेत चाहिँ जिमिगु व्यवसाय याउँगु जक प्यथाय् च्वंगु खः। व स्वये धायेनि मेला स्वयेत सकन थाय् च्वंगु झाये धाये च्वंगु खः। खः। जिमि नेवाः भ्वय्छेँ, नेवाः छेँ र जिसिं दकातःगु भ्वय् विषयपं प्रदर्शन यानातःगु स्वयेत र फोटो खिच्यात आपाः मनू भिडभाड दःगु मखु ले? एकदम भिड दःगु खः। अब सकने धाःसा झीपिं न्यःचापिनि भचा बिस्कान्तु दःगु खः। नेवाः बिख्याःया प्रदर्शनी, केंगेगु प्रदर्शनी झीपिं तयातयागु खः र वइ स्वयेत र फोटो खिच्यात लाइन दःगु खः झीपिं। बांलाः जुल मखु ले? बांलाः जुल, असाध्य बांलाः जुल। थौं शुक्लाकाली नगर उद्योग वाणिज्य संघं आयोजना याःगु झाँकी सहित र्‍यालीं नं जिमि अरिदेवा नेवाः पुचः र अरिदेवा नेवाः मिसा पुचः धिमे बाजा काली नाप नापं वंगु खः। थ्व महोत्सव हिन्हु तक वने, सकने वनेमाः। मेपु नं थौं शुक्लाकाली नगर दुने च्वंगु ढोरफिर्दी, करेनी, च्याउली बजार जुन सकने वयाच्वंगु खः, करेनी, बेलजत्रा,